कितना टाइम है तो ट्रेन? हाँ, आने वाला है ट्रेन अभी हमारा। संगवारी हो, S4 में हमार आही ट्रेन है, हमन यहीं पे आके खड़े हो गए हैं। हमार ट्रेन आने वाला है। हेलो। ये अभी हमन डोंगरगढ़ में देख सकते हो, ये देखो बोर्ड है डोंगरगढ़ के। अउ उतरे काबर हस? मैं फोटो खिंचाए बर उतरे रहे हूँ। अब यहाँ से ना मंदिर के एक नंबर व्यूज दिखत, मैं आप मन ला दिखात हूँ। गीता ते बैठे रहा, मैं दिखात हूँ। संगवारी हो, देखो मंदिर के व्यूज यहाँ से इतना अच्छा दिखत है। ये देखो माँ बमलेश्वरी के मंदिर। कामठी स्टेशन पहुंच गए हैं संगवारी हम लोग। देख सकते हो इधर कुकुर नहीं सींगत है। अभी मेरे अंकल मन बैठे रहिस, तेन मन उतर गए, ओकर स्टॉपेज आ गया, पूरा गाड़ी खाली हो गया, हमीच हमीच मन। एहो मेर के हो खाली हो गया, हमी मन बस बचे हैं संगवारी हो गाड़ी में पूरा। ये डब्बा में पूरा हमीच मन बस हवन। घंटा बेरा हो गए संगवारी हो, डोकरी ह साल वाल ओढ़ डरे हे, अब महू कान वान बांध डरे हो, काबर की बहुत ठंडी लगत हवा आत खिड़की से, है ना यार? ये देख, खुल गया ना खिड़की थोड़ा सा। उठ गए ना चल चल के। तब त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए ना, पूजा आहे स्वागत करे बर। जय जोहार संगवारी हो, मोर मोबाइल बंद है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, हमर घूमे ल जाए के दिन आज स्टॉप होइस हवय। आज हमन निकल गए हन जाए बर। अब सबसे पहले मुक्कू मन ला छोड़े बर जाथन संगवारी हो, ओकर बाद जाबो हमन ह। मुक्कू मन ला छोड़बो, गाड़ी छोड़बो। मुक्कू मन ला छोड़बो, गाड़ी छोड़बो, ओकर बाद हमन ला छोड़े बर जाही। छोड़े बर जाही, अगर बन जाही त, अउ नहीं बनी त फिर ऑटो में। ऑटो में जाबो। अउ सबसे पहले हमन जाबो कहाँ? Railway station. अउ ओकर बाद रेलवे स्टेशन। बाद कहाँ जाबो हमन? पहली जात हन संगवारी हो नागपुर। सबसे पहले जाबो नागपुर हमन ह, ओकर बाद हमन जाबो घूमे बर। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। अउ संगवारी हो, एक बात मैं आप मन ला बोल देता हूँ, ये आवाज पूरा आही कहाँ? कोई बात नहीं, कॉपीराइट नहीं पड़े। त मोर आवाज जाही ओमन ला। हाँ। अउ कमेंट मत करू संगवारी हो कि तुही मन घूमथो, अपन माँ ल नहीं लेगो इसे करके। तो माँ के भी पूरा फाइनल हो चुके रहिस हे, लेकिन माँ ह 60 प्लस हो गए, तेकर सेती माँ ला ना, माँ के कैंसिल हो गए, ओकर वजह से माँ ल नहीं लेके जाथन। तो नेक्स्ट टाइम के जब भी टूर बनही, माँ तो जाही हमर मन साथ। अउ ये बात ला ये वजह से बोलत हूँ कि एकदम अजीब अजीब कमेंट कर देथो, त फिर अच्छा नहीं लगे, ओकर वजह से पहले बोल देव मैं ह कि माँ के टिकट फाइनल रहिस, लेकिन ना, 60 प्लस हे करके ओला कैंसिल कर दिस ओकर ला। तो बने रहो वीडियो में, मिलथन स्टेशन या फिर घर पहुँचे के बाद। फाइनली हमन पहुंच गए हैं रेलवे स्टेशन और हमारा ट्रेन आने वाला है, मात्र 5-10 मिनट बाचे है। काकर से बात करत हस? पापा। पापा। तो संगवारी हो, पापा फोन लगा है, तुमन चले गए करके। अउ हमन ना ज़्यादा टाइम नहीं है, मात्र 5-10 मिनट है, एकदम टाइम से पहुंच गए ना आज स्टेशन में। अउ अभी हमारा ट्रेन आही प्लेटफॉर्म नंबर 1 में। ये हमार बैग वगैरह रेडी है। अउ मैं ना संगवारी हो अपन ना जैकेट ला भूल गए हूँ, त रोशन ला भेजे हूँ, देखथन बेचारा भाई आ जाही त ठीक है, नहीं तो फिर मोला यही वाला में जाए लगही। का हा? कितना टाइम है तो ट्रेन? हाँ, आने वाला है ट्रेन अभी हमारा। संगवारी हो, S4 में हमार आही ट्रेन है, हमन यहीं पे आके खड़े हो गए हैं। हमार ट्रेन आने वाला है। हेलो। तो अभी चलो, ट्रेन में बैठने के बाद फिर आप मन ला दिखाबो, हमार जर्नी स्टार्ट होने वाला है। पता नहीं हो। तो संगवारी हो, रोशन भाई जो सबसे ज्यादा हेल्प करिस हमर। धन्यवाद भाई। अउ ना, सबसे अच्छा बात ये है कि आज जे जगन्नाथपुरी ला आए हैं, आज जे इतना सफर करे। जय जगन्नाथ। हाँ, हाँ। फाइनली हमार ट्रेन छूट गए और हमार जर्नी स्टार्ट हो गए ना। चले अब? चले। पूजा ल बता दे, फोन लगा। नहीं, ऐसे बोल दे कि हमार ट्रेन छूट गई। तो संगवारी हो, पूजा ला भी हमन झूठ बोलबो कि हमार ट्रेन छूट गई। देखथन का बोल। हेलो, हाँ पूजा। हेलो। दूसरा टिकट करे बर बोल दे। अरे ट्रेन छूट गए रे भाई। तो ते फोन लगात रहिस ना, जाम में फंसे रहे, इतना जाम है रोड में आज कि पूछ मत। तो ओती से निकलबे तो पता चलथे, मेन रोड में आबे तो घर में थोड़ी ना पता चलथे। हम निकल तो गए रहे हैं 3:30 बजे से घर से। दूसरा टिकट करे बर बोल दे। संगवारी हो, अभी हमन करत हन नाश्ता। कैसे? यात्रा चालू है, अभी आधा घंटा नहीं होए, एती नाश्ता चालू है संगवारी रे। बड़ बजे खाना खाओ ना। हैं? बड़ बजे खाना खाओ। के बजे खाए? 1:30 बजे। मोर बाद तो ते खाए होबे। अभी तो संगवारी हो, हमन ना घर से बना के ला रहे हैं चिवड़ा। अब यहाँ ले हन चाय रेलवे वाला, कैसे 55 ले खाओ, ठीक है स्वाद। तो चलो बने रहो। तो कहाँ पहुँच गए जी? हमन डोंगरगढ़ पहुँच चुके हैं संगवारी हो, देख सकते हो। अउ डोंगरगढ़ के संगवारी हो, यहाँ पे माता के मंदिर दिखिस हे, देख मैं दिखात हूँ आप। ये देखो संगवारी हो, यहाँ से माता के मंदिर पूरा व्यू दिखत रहिस ना, अभी दिखात हे, रुक जाओ, ओ देखो, देख, ये देख, और जूम करके दिखा। छुप गया यार पूरा ना। रुकत हे ना, रुकत हे। ये देखे, देखे, यहाँ से अच्छा दिखिस। दिखा? हाँ। ये दे यार, दिख गए, दिख गए, दिख गए। ये देखो संगवारी हो, पूरा मंदिर दिखत ऊपर। जय माता बमलेश्वरी। पूरा दिखत एकदम अच्छा से। है ना? हाँ। संगवारी हो, अभी हमन डोंगरगढ़ में देख सकते हो, ये देखो बोर्ड है डोंगरगढ़ के। अउ उतरे काबर हस? मैं फोटो खींचे बर उतरे रहे हूँ। अब यहाँ से ना मंदिर के एक नंबर व्यूज दिखत, मैं आप मन ला दिखात हूँ। गीता ते बैठे रहा, मैं दिखात हूँ। संगवारी हो, देखो मंदिर के व्यूज यहाँ से इतना अच्छा दिखत हे। ये देखो माँ बमलेश्वरी के मंदिर। अउ अभी ये गीता बैठे ट्रेन में, अउ मैं नीचे उतरे रहूँ संगवारी हो थोड़ा देर के लिए फोटो खिंचाए बर। अब चलथन, हमर ट्रेन छूट जाही नहीं तो, है नहीं? तो संगवारी कहाँ पहुँचे? बहुत ठंडा के बेरा हो गे संगवारी हो। डोकरी ह साल वाल ओढ़ डरे हे, अब महू कान वान ल बांध डरे हो, काबर कि बहुत ठंडी लगत हवा आत खिड़की से, है ना यार? ये देख, खुल गए ना खिड़की थोड़ा सा। उठ गए ना चल चल के। तब संगवारी हो, हमन पहुँच गए भंडारा, ओकर बाद आही कामठी, ओकर बाद फिर इतवारी, मतलब हमन आधा पौन घंटा में पहुँच जाबो, है ना? अउ विनोद भाई ह हमन ला लेगे बर आत हे, है ना? तो चलो अभी देखथन का माहौल होथे, कितना ठंड पड़थे। हमन ना ठंड वंड नहीं पड़त होही ज्यादा करके ना संगवारी हो, ज्यादा सामान नहीं धरे रहेन, गरम कपड़ा है ना। वो तो अच्छा होइस हे कि पकड़ ले ऐन वक्त में। अउ पूजा बोले रहिस हे कि ये जीजा वो तरफ ज्यादा ठंड नहीं होही ऐसे करके, त अउ नहीं पकड़त रहे। लेकिन यही तरफ इतना, ये तरफ ही, नागपुर तरफ ही इतना ठंड है, तो वो तरफ भी होही बाहर में, है ना? तो संगवारी हो, अपन सुविधा का देख के हमन धर ले हन, फिर भी व्यवस्था जितना होय उतना। अउ ये डोकरी ल देखो, पूरा ओढ़ उढ़ा के बैठे एकदम सिस्टम से। खिड़की में बैठे हे आते। तो चलो संगवारी हो, हमन पहुँचने वाला है कुछ टाइम अउ, मतलब 9:30, 10:30 बजे तक पहुँच जाबो ना। अभी तो 9:45 हो गए, मतलब 10:30 बजे तक पहुँच जाबो। अउ अभी हम पहुँचे हैं भंडारा जंक्शन, देख सकते हैं। ये देखो भंडारा, भंडारा। भूख लगत का? काय काय खात आत हन संगवारी हो, भेल वेल त काला भूख लगही। काय काय खास, भात खाबे तभी ठीक लगही। हाँ, ज्यादा नहीं खाना चाहिए तेला को। ते ज्यादा खाथस। खाना जरूरी है, पेट ला खाली नहीं होना चाहिए। एकर सेती मैं खात रहथों संगवारी हो, संगवारी हो, एकर सेती मैं खात रहथों कि मोर पेट खाली होथे ना तो गैस बनथे, एकर सेती मैं खाते रहथों, है ना दिमाग। अब बहुत जल्दी पहुंच गए ना। हाँ। 11, 11:30 बजे बोले रहिस हे वहाँ। चलो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में, घर पहुंच के मिलवाथन पूजा से, है नी? पूजा ल सदमा दे दे रहे हैं, गाड़ी छूट गई करके। लेकिन वो भी डर गे रहिस हे कि सही में छूट गे का जीजा? अरे छूट गे त ओकर नेक्स्ट वाला गाड़ी में बैठ जाना रहिस ना, ऐसे कहा। मैं बता दे, वो थोड़ा सा घबरा गे रहिस हे। तो चलो आप मन बने रहो वीडियो में संगवारी हो, मस्त इंटरेस्टिंग होने वाला है वीडियो। और रात में पहुंचबो हमन ओकर घर। हमन पहुंचने वाला हन, एदे अब बॉटल वगैरह में भरत हे गीता। अउ पानी वानी पिए बर तो पिए नहीं पात हन ठंड के नाम से, फुल ठंडी है। अउ ये है ना, हमर मन के बैग तो एक बहाना है, आप पानी पीते ही नहीं हो। पीता हूँ संगवारी, लेकिन अभी ठंडा ज्यादा, जाड़ ज्यादा है ना, तो कम पीना पड़ता है। तो फायदा हो गया ठंड के। हाँ, पूरा हमर मन के संगवारी हो, देखो कितना कन पैकिंग बैग वैग है। ये बड़े वाला ना, एकर हरे, एकर, और ये छोटे वाला मोर, ये वाला। अब ये बड़े वाला काला वाला एकर है, वो छोटे वाला मोर है। साल वाल ओढ़ के बैठ के डोकरी है। बने खोल ना मुड़ी ले। ठीक, देख, एती देख। आके फोटो खींचो। हाँ। ठीक है ना? जंक्शन है यहाँ? कामठी। कामठी। कामठी स्टेशन पहुंच गए हैं संगवारी हम लोग। देख सकते हो इधर कुकुर नहीं सींगत हे। अभी मेरे अंकल मन बैठे रहिस, तेन मन उतर गए, ओकर स्टॉपेज आ गया, पूरा गाड़ी खाली हो गया, हमीच हमीच मन। एहू मेर के हो खाली हो गया, हमी मन बस बचे हैं संगवारी हो गाड़ी में पूरा। ये डब्बा में पूरा हमीच मन बस हवन। कैसे? वाह, तोरे में। ता चलो फिर वहाँ से हम जाएंगे ऑटो में, है ना, या फिर आही लेगे बर, दोनों में से एक ऑप्शन है संगवारी हो। अउ कोई अउ संगवारी मन हेवय, दू झन, ओमन भी उतरही, फिर साथ में जाबो हम। है? मोर आँखी अब्बड़ फड़कत, पता नहीं काबर। कुकुर कुदाही तोला देखबे उतरबे। सही था। संगवारी हो, फाइनली गाड़ी इतवारी पहुंच गए। अउ वहाँ तो नहीं रुकिस, कलमना में रुकतिस तो वहीं उतर जाते हमन ह। बाकी हमर इतना सारा सामान है, चार चार ठो बैग, एकर वजह से हमन ला दिक्कत होही। तो देखथन ऑटो वगैरह, ओकर बाद फिर जाबो, है नहीं यार? पहुंच गए हैं, देख सकते हो इतवारी। चलो अब उतरथन, चले संगवारी, स्टॉप। चलो तो संगवारी हो, निकलथन ट्रेन से, ओकर बाद आप मन ला ऑटो बैठथन तब फिर मिलथन। तो संगवारी हो, मैं उतर गए हूँ और मैडम कैसे नहीं उतरिस यार? ये देखो, ये उतरा डोकरी है। कैसे पछुआ गे रहिस? हैं? कैसे पीछे हो गए रहिस? पब्लिक के बीच में फंस गई। संगवारी हो, डोकरी पछुआ गे रहिस हे। तो चलो अब चलथन हमन। अउ एक झन भाई मन हे, ओकर मन से मिलथन, फिर ऑटो में जाबो। ये कौन साइड है यार? अरे वो फाइनली हमन उतर गए इतवारी स्टेशन में, अउ ये ऑटो वाला भैया के साथ जाबो। अउ भैया मन हे दो झन, तो वो दोनों झन हमन मन के साथ जाही, हमन भी जाबो। है? रुक ना का, कहाँ है? नहीं आते, मत ले। हाँ, तो भैया के ऑटो में जाबो हमन ह। त संगवारी हो, फाइनली ऑटो में बैठ के हमन निकल गए हन। ये देख सकते हो ऑटो में। अउ अब जाबो ओकर मन के घर, पूजा मन के। चलो अपन वापस वीडियो में। हवा चलत हे जरा। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए न, पूजा आहे स्वागत करे बर। जय जोहार संगवारी हो, मोर मोबाइल बंद हे। संगवारी हो, ए दे, लेगत हमन ला। रात के 11-12 बज गए संगवारी हो। काकी सुने हस? का का? नागपुर पूजा घर में और घर के द्वारी में ना, ये मन ह हमर मन के बैग ला भितरावत हे। हाँ, रोड बन। देखा ना वो, काला लेगत हस? ये रे संगवारी हो, हमर बैग ला लेगत अंदर। चला। दद्दा, बिकट ठंडा हे। ये दे, माँ ह खाना खाए बर बैठे हे। सेट मिले हे। लो पानी। ये लो लोटा म पानी। पाट पुट पिठुरिया राखे हो नहीं केसो? और सही में आज आलू बड़ी राखे हो। खुश रहो, खुश रहो। आओ, अंतर्यामी टाइम। भाई जयराम। जयराम, जयराम। तो हम पानी गरम करे हैं, तो गरम हो गया, अभी गोड़ हाथ धोना है। धन्यवाद, धन्यवाद, शुक्रिया, शुक्रिया। त संगवारी हो, अब हमन मस्त आके बैठ गेन, मस्त गोड़ हाथ धो डरेन, मॉइस्चर क्रीम भी लगा हूँ मैं। बताए लगथे का? सबो डिटेल देन लगथे। अभी दे, अब पीढ़ा उड़ा लगत संगवारी हो, खाना खाए बर बैठबो। अब पूजा का साग रांधे तेला आप मन ला दिखाबो। का साग रांधे सु? खेड़ा जरी। खेड़ा जरी? त चलो संगवारी हो, अब खाना खाए बर बैठबो। चलो। अउ आज गीता है ना, सूट पहिने के एकदम मस्त, एकदम मोला नान चंदी का रस का त लइका कस तो दिखत हस। वो अइसन बाबा का कहा है, एकदम बड़े घर के रहिस हे। हमरे सामने सीट में बैठे रहे। कहाँ रहते हो आप लोग? अभी अभी शादी हुआ है आप लोग, कैसे कहा थे? हाँ, हम लोग घूमने जा रहे हैं, अभी अभी शादी। घूमने जा रहे हैं। तो चलो, है नहीं? मैं बता दूं, शादी 6 साल हो 6 साल हुए कर, 6 साल हो गया इसे कहा। अरे, हमन खाना खाए बर बैठ गए, मोर भात आ गे। अब पूजा परोसत हे भात। प्याज लाबे बाबू, प्याज। अब फुल खातिरदारी करत हे एकदम, सलाद उलाद, प्याज व्याज। तो कैसे करबे, कैसे दीदी जीजा हरे, है नी? उतना त करे लगे। जीजा रहिथे, माँ के बाद में दीदी रहिथे, त मम्मी पापा मन आथे त थोड़ा से प्याज व्याज खिलाए लगथे नी। भले मुरई मत खवाबे मोला ते। मुरई, मुरई काली चल लूँ तोर बर ते बोल। मत लेबे दादा, फिर ते परेशान हो जाबे। त संगवारी, क्या साग? मैं कहा था अपन बर धर के ला ले का कि मैं अपन बर के लात हूँ। मतलब कि अपन समझ के लाने हाँ, मतलब पहली लेगे तेला अपन बर लेगे हस ऐसे करके ना, ओ मोर हरे की केला धर के आगे ना जी। त चलो संगवारी हो, अब हमन चारों झन बैठ के खाना खाबो। है ना, ओकर बाद आपसे मिलबो। हमर लाला के मच्छरदानी और मच्छर नहीं चाबना चाहिए करके मैं रखता। तो सोए नहीं हो? आज अभी मन नहीं सोया है। अच्छा। वैसने हमू मन करथन। अब हमर लल्ला सोआए कि नहीं सोआए ते। माँ ह भुला गे होही त बेचारा जागते रही। हाँ, कभी कभी जागत रही जथे। अभी बुक्स मतलब पढ़े बर रखे, लेकिन एको दिन पढ़े नहीं है। तो संगवारी हो, एकर मन के अलगे ब्लॉग चलत हे, का बोलथे, पहली से चलत हे एकर मन के ब्लॉग, होम टूर के, जेला आप मन जाके देख सकते हो एकर चैनल में, है ना? जेन मन नहीं देखे हो तेन मन ह। हाँ, हमर मन के अलगे ब्लॉग चलत रहिसे, ते अब लास्ट आगे हमर मन के है। अउ एकर मन के चलत अभी। त ये कैमरा में कैमरा टकरात। कैमरा से कैमरा। अब इसने टकराई अब। अभी तो इसने बहुत टकराई। अब इसने टकराई। अब हो गई, सब चीज दिख गई। ऐसे संगवारी हो तो ये ऊपर के ना थोड़ा खरबूसरा टाइप के रहिस, तब वो थोड़ा सिंगल सिंगल हाथ मारे, डबल डबल में हाथ पिरात रहिस, हाथ ला टांगे टांगे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म, मिलथन एक ठन नवा ब्लॉग में। तो बोल ना बिल्कुल, यार, संगवारी हो, सब बिल्कुल, तैयारी होवत हे। बिल्कुल तो देरी ना करते हुए संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन खत्म, काबर कि ब्लॉग ज्यादा लंबा हो जी, है नी? अउ ये दे, हाँ, बिस्तर उस्तर के तैयारी करत हे बिछा के, ये दे, एमे नीचे में हमन सुतबो अउ एमन ऊपर में सुतही संगवारी। ओढ़ना बनात है नी? है नी? होगा। हाँ, अभी देखत हन अभी हम। क्या? गरीबी में आटा गीला है महाराज। तो थोकन हे डाल दो ऊपर से, पिसान। पिसान घलोक सिरा गया है। ऐसा क्या? पानी चल, डाल के चल संगवारी, आज के ब्लॉग ला कर खत्म। आज के मिलथन। ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। अउ संगवारी हो, आजेच तो हमन आए हन नागपुर, अउ कल के दिन हमन कहाँ कहाँ जाने वाला हन, का का करने वाला हन, त नेक्स्ट ब्लॉग ला जरूर देखो आप मन ह, है ना। आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। हमन परसों जाबो, फिलहाल अभी तो ये ब्लॉग ला करथन खत्म, है ना जी? चलो, गुड नाइट। गुड नाइट, शुभ रात्रि। Good night, good morning. Good morning होगी संगवारी हो, मोर आंखी कान खुसर गे एकदम। ए देख। एकदम निपोर लगा दे। तो चलो संगवारी हो, बाय। आंखी दिखा।